ਪਾਰ ਨ ਜਾਣਾ ਤੇਰੀ। ਸਭ ਤੇ ਵਡਾ ਸਤਿਗੁਰੂ ਨਾਨਕ, ਜਿਨ ਕਲ ਰਾਖੀ ਮੇਰੀ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ ਵਾਹਿਗੁਰੂ, ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਸ਼ਲੋਕ ਮਹਿਲਾ ਦੂਜਾ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਅੰਗਦ ਸਾਹਿਬ ਜੀਓ, ਸਫਲ ਆਪ ਕੀ ਸੇਵਾ ਕਯੋ ਮਿਹਰ ਸਦਾਈ। ਨਾਲ ਆਣੇ ਦੋਸਤੀ ਕਦੇ ਨ ਆਵੇ ਰਾਸ, ਨਾਲ ਆਣੇ ਦੋਸਤੀ ਕਦੇ ਨ ਆਵੇ ਰਾਸ। ਜਿਹਾ ਜਾਣੇ ਤਿਹੋ ਵਰਤੇ, ਵੇਖੋ ਕੋ ਨਿਰਜਾਸ। ਵਸਤੂ ਅੰਦਰ ਵਸਤੂ ਸਮਾਵੇ, ਦੂਜੀ ਹੋਵੇ ਪਾਸ। ਸਾਹਿਬ ਸੇਤੀ ਹੁਕਮ ਨ ਚਲੇ, ਕਹੀ ਬਣੇ ਅਰਦਾਸ। ਕੂੜ ਕਮਾਣੇ ਕੂੜ ਹੋਏ, ਨਾਨਕ ਸਿਫਤ ਵਿਗਾਸ। ਸਤਨਾਮ ਸ਼੍ਰੀ ਹਰਿ, ਸਤਨਾਮ ਸ਼੍ਰੀ ਹਰਿ। ਸਾਹਿਬ ਸੇਤੀ ਹੁਕਮ ਨ ਚਲੇ, ਕਈ ਬਣੇ ਅਰਦਾਸ। ਕੂੜ ਕਮਾਣੇ ਕੂੜੋ ਹੋਏ, ਨਾਨਕ ਸਿਫਤ ਵਿਗਾਸ। ਗੁਰੂ ਪਿਆਰੇ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਪ੍ਰੇਮ ਸਾਹ ਜਪੋ ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਅੱਜ ਬਾਣੀ ਆਏ ਵੀ ਪਾਤਸ਼ਾਹੀ ਧੰਨ ਗੁਰੂ ਅੰਗਦ ਦੇਵ ਮਹਾਰਾਜ। ਨਾਲ ਯਾਣੇ ਦੋਸਤੀ ਕਦੇ ਨ ਆਵੇ ਰਾਸ। ਯਾਣੇ ਮਾਨਾ ਅਗਰ ਅਸਾਂ ਕੇ ਬੇਵਕੂਫ ਸਾਂ ਯਾ ਇੱਕ ਗਲਤ ਇਨਸਾਨ ਸਾਂ ਦੋਸਤੀ ਕਯੂੰ ਥਾ। ਯਾਣੇ ਮਾਨਾ ਗਲਤ, ਜਿਨ खे पंहिंजे परिवार जी चिंता कोन्हे, पंहिंजे रोज़गार जी चिंता कोन्हे, वञे थो पंहिंजे मथां सिर ते क़र्ज़ खणंदो, वञे थो पंहिंजे मथां उहा चिंता खणंदो। दोस्ती कॾहिं न आवे रास। अगरि उन्हनि माण्हुनि जो पाण सां गॾु संग आहे त धीरे धीरे सुठो व्यक्ति बि उन सां गॾु उहो ई थी वेंदो। जपो सतनाम श्री हर। छो की हुनखे लॻंदो की जेको हे करे रहियो आहे, उहो मां बि कयां। जेहा जाने तिहो वरते, वेखो को निरजास। धीरे धीरे ओड़ो व्यवहार बि शुरू करे छॾींदो, धीरे धीरे ओड़ो ॻाल्हाइणु बि शुरू करे छॾींदो ऐं धीरे धीरे पंहिंजे परिवार जे तरफ़, पंहिंजे रोज़गार जे तरफ़ ध्यानु ॾियणु बि घटि करे छॾींदो। गुरू महाराज अॼु वचन बख़्शिश कयो आहे की पूरो खेल संग जो रहंदो आहे। जेको संग रहंदो आहे, उहो ई रंग चढ़ंदो आहे। वस्तु अंदर वस्तु समावे, दूजी हुई पास। जंहिं इंसान जे अंदर में पहिरियों ई अनेक प्रकार जा अवगुण भरियल आहिनि, अगरि पंहिंजो उहो दोस्त आहे, यार आहे, मित्र आहे, त धीरे धीरे उहो अवगुण असांजे अंदरि बि ईंदा। अॼु न सुभाणे न परींहुं ज़रूरु ईंदा। पूरो खेल गुरू महाराज संग जे मथां सम्झायो। साहिब सेती हुकुम न चले, कई बणे अरदास। आख़िरी वाणी की साहिबनि जे साम्हूं कॾहिं बि हुकुम न हलंदो आहे। गुरू नानक साहिब जे साम्हूं कॾहिं बि हुजत न हलंदी आहे, हुकुम न हलंदो आहे। हुते हलंदी आहे निम्रता। कई बणे अरदास, हुते हलंदी आहे सची प्रार्थना, हुते हलंदी आहे सची अरदास। गुरुनि जे साम्हूं कॾहिं बि हुजत या हुकुम या पाण इहो सम्झो की अहंकार में हलूं, गुरू महाराज चवंदनि जी अरदास कॾहिं पूरी नथी पवे। इन करे गुरू प्यारी साध संगत, आख़िरी वाणी, कूड़ कमावे कूड़ो हुए, नानक सिफत विगास। गुरू महाराज इहो रिवाज आहे, शब्द बख़्शिश कयो की अगरि कूड़ कमाईंदासीं, कूड़ मिलंदो, शल कमाईंदासीं, शल मिलंदो, सच कमाईंदासीं त सच ई मिलंदो। इन करे गुरू प्यारी साध संगत जी, अगरि असां गुरू जे दर ते बि अचूं था, निवी करे अचूं, गुरू खे निम्रता सां अरदास कयूं ऐं प्रार्थना कयूं। बोल गुरु नानक देव की।